नया पॉइंट शॉट जैसी आयल रहा लोग के दौरा उठ चुकल बा काहे कि घड़ियारवा पोखरा में बहुत तुरंत ही भीड़ लाग जाला। अपने आई लोग तो अनुभव से भी कैले होके छठ घाट पहुंच चुकल बानी सन, अर्घ दिया वाला काम हो रहा बा। सभी लोग छठ व्रत करे वाला लोग घड़ियार पोखरा में आ चुकल बा, एकदम भक्ति भाव से लाग चुकल बा। छठ मतलब हो गए हमनी के सूर्य देव के प्रे करे निसन कि ओ लॉर्ड सूर्य, थैंक यू फॉर मेकिंग दिस अर्थ सुटेबल फॉर लिविंग। और ये छठ ऐसे ही मनावल जाला। हमनी के निकल चुकल बानी सन स्विमिंग पूल के ओर। स्विमिंग पूल में भी काफी ज्यादा रौनक बा। अपने गई लोग घुमा लोग तो देखले हो छठ घाट स्विमिंग पूल के भी एकदम अट्रैक्टिव ही रहेला। फाइनली एगो ग्रुप फोटो और छठ के रिलेटेड थोड़ा सा रौनक बढ़ाव गला। हॉट एयर बलून भी एगो उड़ावल गल। और ऐसे ही अपने के जानकारी आशा करता नहीं मिलल हो कि ब्लॉग अपने भी बना सकता नहीं। जय श्री राम, जय छठी मैया।